नमस्कार दोस्तों, आप सभी को छोटानागपुर पियानो में हार्दिक हार्दिक स्वागत है। झारखंडी जोहार है। तो दोस्तों, आज इस पियानो कीबोर्ड पर मैं एक बढ़िया सा नागपुरी धुन प्ले करेंगे और आशा करते हैं कि आप सभी को पसंद आएगा। गाना का दोस्तों बोल है घायल कुहुला खे मनमोर कांदा थे। तो आप लोग वीडियो के पूरा आखिरी तक जो है इस धुन को एंजॉय कीजिए।